अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं महबूब मर्जो अॼु जी हिन वीडियो में आउं तव्हांखे मोबाइल में यूट्यूब चैनल ठाहिणु सेखारींदुसि। दोस्तों अॼु जी हिन वीडियो में असां ॼाणंदासीं त अहिड़ो यूट्यूब चैनल कीअं ठाहिजे जेको सर्च रिज़ल्ट में बि अचे ऐं उनखां अलावा मतिलबु कंप्लीट हुजे, जेको मुकमल हुजे। असां ठाहींदा आहियूं पर उन में काफ़ी सारियूं शयूं रहिजी थी वञनि, जीअं कवर रहिजी वियो, लोगो रहिजी वियो, डिस्क्रिप्शन रहिजी वई, टैग रहिजी विया, त असांजो चैनल उहो मुकमल नथो चवराए। अॼु जी हिन वीडियो में असां हिकु मुकमल चैनल ठाहिणु सिखंदासीं, उहो बि मोबाइल फ़ोन खे इस्तेमालु कंदे। हिन वीडियो खे पूरो ज़रूरु ॾिसिजो। चयो त शुरूआति कयूं। तो दोस्तों सब खां पहिरीं तव्हांखे अचणो आहे क्रोम में या कंहिं ब्राउज़र में ऐं youtube.com खे ओपन करिणो आहे। ठीकु आहे। इन खां अलावा तव्हां वटि ॿियो तरीक़ो बि आहे जेको सादो तरीक़ो आहे जंहिंसां तव्हां चैनल ठाहे सघो था। पहिरियों हिते यूट्यूब ते अची पोइ तव्हांखे अचिणो आहे उन ब्राउज़र में डेस्कटॉप ते अचण सां कुझु फ़ाइदा थींदा आहिनि मोबाइल में इस्तेमालु कंदे असांखे इंटरनेट। सो तव्हां ॾिसी सघो था थंबनेल असांखे मामूली शो थींदी आहे, थोरी देरि वठंदो आहे अचो डेस्कटॉप ते। बहरहाल जीअं तव्हां ते ईंदो डेस्कटॉप ते त तव्हांखे हिते पंहिंजो आइकन मिलंदो ऐं उन ते क्लिक करण सां तव्हांखे हिते काफ़ी सारा ऑप्शन मिलंदा जिन मां तव्हांखे सिलेक्ट करिणो आहे सेटिंग जो जेको तव्हांखे हिते ऑप्शन मिले पियो, सेटिंग ते तव्हांखे क्लिक करिणो आहे। सेटिंग ते क्लिक करण सां तव्हां हिते अची वेंदो डायरेक्ट अकाउंट में ऐं हिते तव्हां ॾिसी सघो था त हिते तव्हांखे हिकिड़ो अलॻि ऑप्शन मिले पियो एड आर मैनेज यूअर चैनल जो। सही, इन ते क्लिक कयो। इन ते क्लिक करण सां मुंहिंजा जेके ठहियल चैनल हूंदा हो सभु अची वेंदा। हिन मां जॾहिं त कुझु मूं डिलीट बि करे छॾिया आहिनि पर अचनि पिया। क्रिएट अ न्यू चैनल ते क्लिक कयो। हीअ हूंदो आहे ब्रांडेड चैनल। सही आहे। हिते तव्हांखे पंहिंजे ब्रांड जो नालो ॾियणो आहे। जीअं मिसाल तौरु हिन जो नालो आउं ॾियां थो डी मोबाइल मेंटोर। जेकॾहिं तव्हां नाहे ॾिठो त हुनजो लिंक बि तव्हांखे डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि, तव्हां उहो ॾिसी सघो था। ओके, हुन ते त हाणे तक़रीबन 100 खनि सब्सक्राइबर्स थी विया आहिनि जेको आहे डी मोबाइल मेंटोर जेको ठहे पियो। ओके, हाणे चैनल ठही चुको आहे छो त मोबाइल में हो, उन करे हुते ब्रांड शो कोन थियो। ॿीहर तव्हांखे यूट्यूब ते अचिणो आहे ऐं हाणे तव्हांखे छा करिणो आहे, हाणे तव्हांखे पंहिंजे लोगो ते क्लिक करे हिते तव्हांखे ॾिसणो आहे। हेठि तव्हां ॾिसी सघो था डी मोबाइल मेंटोर जो चैनल असां वटि अची वियो। इन ते क्लिक करिणो आहे। क्लिक करण खां पोइ तव्हांखे अचिणो आहे माय चैनल ते। माय चैनल ते अचण सां तव्हां ॾिसो त हिते कुझु बि न आहे, बिल्कुलु बि ॿुधाए पियो त अपलोड अ वीडियो टू गेट स्टार्ट। हाणे तव्हांखे हिते क्लिक करिणो पवंदो कस्टमाइज़ चैनल ते। हिते तव्हां ॾिसी सघो था लोगो ऐं हुन खां अलावा कुझु बि तव्हां एडिट करे सघो था। बहरहाल लोगो आइकन, एडिट चैनल आइकन ते क्लिक कयो। सही, हिते तव्हां कवर लॻाए सघो था, ॿियो आर्ट लॻाए सघो था। बहरहाल एडिट चैनल आइकन ते क्लिक करे हितां तव्हां हलिया वेंदो डायरेक्ट गूगल अबाउट मी में ऐं हितां फ़ोटो अपलोड कयो। ओके, फ़ोटो आउं ठाहे चुको आहियां। अॻ में तव्हांखे लोगो ठाहिणो पवंदो पंहिंजो जेको आउं अपलोड थो करियां। ओके, सो लोगो लॻाइण खां पोइ तव्हांखे हिकु ॿी शइ लॻाइणी पवंदी जेका आहे हिन जो कवर। ऐं कवर ते तव्हां क्लिक करे उनखे बि अपलोड करिणो पवंदो। यादि रहे कवर जी साइज़ जेकी हूंदी आहे उहा आहे 2560 ऐं 1440। उन में तव्हांखे ठाहिणो पवंदो ऐं न त इन कवर वारी वीडियो जो लिंक आहे तव्हांखे वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि जंहिंखे ॾिसी तव्हां कवर ठाहे सघो था। ठीकु, सो कवर ॾिसो टिनी में फिट अची वियो, मोबाइल वारे में, टीवी वारे में ऐं उनखां अलावा कंप्यूटर वारे डेस्कटॉप में बि सही नमूने सां ॾिसण में अचे पियो। वधीक हिन खे एडजस्ट करण जी ज़रूरत न आहे, जेकॾहिं पई त करे था वठो। सो हीअ सेम हिते अची वियो। इन जो मूं ॻाढ़ो कलर न करे चूंडियो आहे, जो ॻाढ़ो कलर मुंहिंजो लकी कलर आहे। बहरहाल ऐं उनखां अलावा हिते तव्हां होम जी चेंजिंग करे सघो था, तव्हांजो कंटेंट कीअं हुजे, मतिलबु त जहिड़े हिसाब सां तव्हां हुनखे वर्टिकल रखणु चाहियो, हॉरिज़ॉन्टल रखणु चाहियो, रखी सघो था। ऐं उनखां पोइ तव्हांखे अचिणो आहे अबाउट में अची ऐं पंहिंजे चैनल जे बारे में लाज़मी लिखणो आहे, न त तव्हांजो चैनल सर्च में ई कोन ईंदो। हा बिल्कुलु, सर्च में त ईंदो तव्हांजे नाले सां, पर वरी तव्हां उते कुझु डिस्क्रिप्शन लिखी छॾियो। चैनल जी पूरी जेका डिस्क्रिप्शन आहे जंहिंजे बारे में तव्हांजो चैनल आहे उहो पूरी ते लिखी छॾियो। जीअं आउं उते लिखां थो ऑल अबाउट मोबाइल फ़ोन्स, मोबाइल एप्लीकेशन, हाउ टू यूज़ एप, हाउ टू यूज़ मोबाइल एप
फ़ोन, मोबाइल गेमिंग, मोबाइल फ़ोन, यूट्यूब वग़ैरह वग़ैरह जेको कुझु तव्हांखे लिखिणो आहे लिखो ऐं उन खां पोइ तव्हां उनखे छॾे ॾियो ऐं पोइ हेठि ईमेल फॉर बिज़नेस इंक्वायरी। सो हिते बि तव्हां ऐड करे सघो था ईमेल ऐं लोकेशन तव्हां ॾियणु चाहियो ॾेई सघो था। बहरहाल आउं हिते लोकेशन पाकिस्तान ॾेई थो छॾियां, सही। ऐं नथा ॾियणु चाहियो त तव्हांजी मर्ज़ी आहे ऐं हिते जेकॾहिं तव्हां को ॿियो लिंक ऐड करणु चाहियो त करे सघो था। बहरहाल हीउ तव्हांजो चैनल हाणे मुकमल तयारु थी वियो आहे। हाणे असां अपलोड कंदासीं हिकिड़ो वीडियो जेको आउं अॻु में ई अपलोड करे चुको आहियां। हीउ चैनल तव्हां वञी ॾिसो, जंहिंजो नालो आहे डी मोबाइल में इंटरव्यू लिखी सर्च कयो ऐं ज़रूरु विज़िट कयो। ठीकु आहे, मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में। तेसीं ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। ठीकु आहे।